मैया की आरती उतारे ओइनी हो जगदम्बा घर में दिया बारे ओइनी हो। बताओ हो गांव घर के मेहरानी कहसन कि महल अटारी में ना रहबो। काली माई के देन ह कि हमार घर बढ़िया बन गइल। यही से जातनी से रखा प्रसादी ह प्रसादी हां हां जाता निकाले में पूजा करे का द आवत नहीं ना पूजा पाठ क के लुगा चढ़ा के तारा के देही बा हां लुगा चढ़ा जाता आई का आई मैं छू द हाथ अपना धो रखबू टपटप लगा तड़ुए में हाथ धो के का धो दो ना तो हाथ धोवे हई हमर बारी न हमर सास माई हम हाथ धोआते बेलुए फोटो वेली ओए। अच्छा ठीक बा सुना दाईगो सही में एकदम पागल है का हो तू ही पागल खतिया बोल बुझे तू ही पागल। अच्छा ठीक बा गाड़ी ना दिहल जाला सुन ना हमरा घर रोज रोज खाए के मिला मुगरा मछली का नहीं कर रे हमरा के पागल समझ बारू तेज नहीं पड़े में हम पढ़ के सुनाई तू बहुते तेज बारू तब का सुन ना तन लोटकी भुला गल बनी हमरा घरवा जाके कह दे बंदन वाले ना कि तोहर माई लोटकिया भुला गल बनी लोग समझ रे बारू हमरा के जाई घर रे देखले बन तोर घर है अपन घर के फाते ठिकाना तारा घर चल जाए वो तो समझ रे बारू अब का हम करी तू चल जा हो हम द देख प्रसादी ना खाई ना बोल जरूरी है बाटे इहे ना कहल आदमी कि हौड़ाई के काम शैतान गतन धरा है हैला उका करम उका हम करम है धइले रहा उका हम का करब ई हमें आवत तनी अपना घर ले लोटकी लेके जानलू आ तू जे देखी हम प्रसादी में कुछ छूछा मत करियो ना छूछा ना करो छूछा हम करबे ना करम ए जे रह आवत तनी छिनरी बारी हमारी भी होई का हरी साल हो एका समय का मत बोलबा हो खाए पिए वाला आहा पूरा ले लो ई से होई का रे सेव हो लुकवा के घर लेके जाए अपन बमला के दिखाए वो छिनरा किन के खियावते ना घंटी हो खाए ला बनले भो हमन का भोसरी वराई कहां रे चलोता विदारे खराब हो गइला गांव में ओइतन कुल थोई लागे लागल न कि अब लोग दफ्तरी में का हो बाबूजी का हाल बा भौजी तो हमर नाम हो फूल कुमारी नाम हो ये मो ता नाम देते बोलाई हटा तो देखा शेर धइल बने ई का देखाओते का तू के चोले तो हो बदाली में थे ताके हे जे कब है का ला ला तारा के देता आ ने दादा ई तू कुत्तो ना तमाने कुल कोई कुल थमना उठा ले लो आपका और का भूत पकली भूत भूत हैं ताका भूत पकली तू बाबा हम घरे रोज आवेला मछली बनानी ना आवेला खा के चल जाला हम मुझे ओ कुल बीत लहटी में तो ना तमाने को कुल रख दे थारी ये बकुल है ना मैं पैसो बले बोले हां ना हम हमरा से न पूछो हां हे दादा तो हमरा गांव में कुल कांड क दर से दादा अब जातनी गांव के पूरा आदमी के बोतरे कहे आज दादा चले के पड़ी एगो वीडियो पहले बनावे दो वीडियो तब पूरा गांव में दिखाई बतावा हो हां ये हम ए बंटी भाई अरे नतिया तो ई का कले बड़े रे आ ई बता हाय बाबा तनी माय हम सामान चीट के बिक के आई का कले बॉस आउ कहां बिया हो हेलो हमार गांव में तो कालो कम लेके तू पगला गेलू का जान कौन है करी माई मोलोरी दो तो तलम कले बोलते ओए को तो गाली में चगावे के लेके जाता नहीं लूका आ कह तारा नती जगह तारा मुड़ी है तो की भूत दूध कइल बा भूत दूध करतनी हम तो नहीं टाइम बन बनी गांव घर में ओए ओ बोलती माई सुनो और घुलाऊ का पतो हिया न एमे कुछ तेवा खात रहलिए ए तो हाल हां हमारे हे बच्चा मनौती कइले बानी कि हे काली में हमर घर बन जाई ना तो लूका चढ़ाई वो पूजा करे जात रहल ये कहीं आज काले के औरत न लील बनावे खातिर मंदिर में जात रही थर तर रील बनावे अब एगो थोड़ा की बताई ई तो हाल ह तो घुलो के पतो खाता में काहे रहला
घुरहू के पतोहिया के ये बचवा हम दे के गोनी हम कि तनी पकड़ हम लोटकिया लेके आवत हनी भुला गइल हनी आयु बिया कि मैं प्रसादिया लेके भाग गइल बिया लुगा मुगा बिक देले बिया घर से लेके तले में त भारे लागल ह अल्लाह के तले के तू ना जान ना हाफ दिमाग के हो दू बार लाठी से भागल बिया एक तो सर हम आगल बारी में झगड़ा हो गेल थूर खातिर हमरा के थूया लगा त थो थो हमारा के का जाना तड़ी उनका के छोड़ देब नहीं बतावा पागल सनकाइन के हम देख के चल गन हम जानते कि बढ़िया बिया जा तनी ओकरा घर है ऐसा ही कुल कइल जाला कोई दे दी सामान त तू बिक बा के चल देबू अरे बंदरिया कहो भैया ये तोरी दादी मो धइले रनी काहे खातिर रे दुकान में खातिर ना दुकान में खाली धइल का मेहरानो खातिर धइल कुलकुड़ा होत रही दिन भर अब कहां गइल बिया हमके का पता सुबह रही से गायब बाड़ी मैं गांव घूम के आ गइली ओकर ठहरे ठेकान नहीं खे तू खाली फोफिए खाए में रह काहे ना खाए ना जोरे जोरे सेव पोती देव खाती बा पोती देव खाती बा नी कबा मां कहां गेलू बाजार करे आई सेव आई खुरमा और का खुमरा लच्छीदाना ये रे खोर खुमरा इकरा के कहां से रे ये तू खा ले ना ना धारा किन करा रही हो दुकान पर से अब पैसा कहां से पाटिक में से केकरा पैकेट में से तोरा तो एगो दुकान पर सारा मिठाई के दुकान पर हो जाए अभी तक खुरमा पहले मारा थौसा के मारा ही करा के दिन बार घुमा तारी भौजी और ये तेरी माई के देखो दाना खुमरा दे के ले ले खुमरा चल अरे बोले बारी तू दूसरी के अभी अरे हैगा रे बोल भी रानी भौजी बारू दिन भर मारा ये बताओ कि खुरमो के दुकान पर चल गेलू सेवो संतरा के और लच्छीदानो के दुकान पर 3 बजे किनको भाई तो जाम ना हमारा तो बुझाता कोनो भूत दूत थक्का के ना फेकल रहली सरे हरिया में पूजा पाठ में रहे का आई तो एगो पागल के बले बारू और तारा के ले के खड़ा कर सो आई हो खुमारावा अरे खुरमावा के ध्यान बा कि खुरमा हमार फेंक देलस ई ध्यान नहीं खे कि पूजा पाठ क के आवत है सब भूत के लेवे काहे के पूजा पाठ करी हो भूत हमार खुद दर नहीं करागो हम खुद दर नहीं करागो घर में जा हम 10 दो चोली में डाल दो चोली में निकाल के न खाइबो ला शर्म नहीं खिलागत हमरा मुंह पे कतरो चोली काहे ला शर्म नहीं खिलागत खुरमा में भूत रहला सेवा में भूत नहीं खे दे अरे वही में के ना लगा रे दादी बटा ना जातत का बाबा हम जाते न बानी अपन घर ने की देखो रे ऐसा ही तू बहंगा वाले कर मैरिज कर का हो चाची तू अपना मेहरान के का सिखैले बड़े मेरारू के हां हम का सिखाए वो खुदे सबके सिखाए वाली हो गल बिया ज्ञान दाता पूजा कर जाते लुका हो चाची पूजा करे जातनी कि मैं नाच दल बिया मर जाता प्रसाद रहल चोरावरा के लेके चलल बिया ये हम चोरा लिया छी सारे प्रसाद लेके आइल बिया ए बच्चा तारा मेहरारू के दे दिया दे दिया देले हनी के बतवा तनी के धरे आवत तनी लेके लोटा के आ मैं बिग बग दर ले बतावा माने तू जाना ताऊ कि कितना ज्ञानी आदमी ही है तब वो करे के थमा के चल देलू हम ना जानले हनी कि हइसने कुल पागल सन कहिने गांव में आ गइल बिया तारा पूजा पाठ करे के चाहिए तो रहन देवे आ गइलू वो पागल सन की के काले पूजा पाठ करी प्रसादिए त मैं लेके चलल बिया और तू कितना तार उच्च विचार बाटे कि पागल सन के हाथ में थमा देलू पूजा का थाली ए बाबा हमके खाना दो आओ रानी आओ कर इहो कारे तू सास की सास केकरा के हमार सास हड़ी एही से करतड़ी ई भोस भाई पंडित तवा के रख रही है बामल तू डर जानलू जानते नहीं कि गोर लागे नहीं तो जीजा का आवेले का जीजा को ये चाची ये कुछ क्या हो हां हमार मेहरारू से जीजा का ससुर बनाओ ए बच्चा हम काहे खून ना के चाहते हो रख ले अब जानते नहीं खू कैसे रख ले क्या जीजा का देबू छिला कह के एकर हमर भेट चाची ना ये बाम आवत बात को ही कहते न हमके 2 दिन पर खेदा बेदा कर जे सिमरित के घर में दादी मु हां ओइ तो उहे सीख के तू तो ना करे खेल अरे रे ओ ये दा ए तो ई कुल बात सुने का तारा जाओ घर में जाओ वैसे हुआ माते बुझली में तार गोट तरवा ए रामा तार सुना खाई बाड़ू खिला बिना खइला तो बियाह करवा भतीजा पहले ही बियाह करवा बस बकता रामा ए मामा बियाह करवा छुड़े के छोड़ हो भाई हमर भाई साफ एकदम तार मंगे टिक के लिए ए माई चुप रहो
उ जब झूठ होइए गइल बा तो दे दो हम किन के तक 1 किलो सेब दे देता दे दो दाऊ खानदाने पागल का हो हां माने कहां रहेलु घरे ना रहेलु हां से वो 10 राइल बा दसराई बा चल तोहरे दिखाई हो गइल वाला थारा हमारे लेखा बा हमार अंबानी सोसक ई बनिक ने के दाऊ हमारा के लाल छे मामा का पहुंचा था ओजे रह हमरा नहीं करे के पागल सन की संगे धा के कानवा का बार देबो अबे जेबू खूब मामा गावे छिछु न चल रे